नेवाः टेलिभिजन। नेवाः संगीत दबू। ज्वजलपा, नेवाः टिभी स्वयाच्वनादीपिं सकल भाजु मय्जुपिन्त नेवाः संगीत दबूपाखें ज्याझ्वः न्ह्याकामि गंगादेवी महर्जनयापाखें लसकुस नापं हनाबना देछानाच्वना। थौं नं जिं छिकपिनिगु न्ह्यःने नेपाल भाषा संगीत ख्यलय् थःगु जीवन पाना वयाच्वनाम्ह छम्ह रत्नयात जिं छिकपिनिगु न्ह्यःने म्हसीकेत ज्वना वयाच्वनागु दु। वय्कः भाजु सु खः धकाः छिकपिन्सं सीके फइ। थुगु म्ये छपु स्वयेवं म्येया बोल खः, काय्मचा ल्याय्म्ह जुया वःगु स्वयेबलय् ब्याहा याना बीमाः थें च्वं, धुकू नाप सल्लाह यायेबलय् आसे आसे धाः थें च्वं। थुगु म्ये छिकपिन्सं स्वयादिसँ। काय्मचा ल्याय्म्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा यायेमाः थें च्वं। धुकूलिसे सल्लाह याना स्वयां आसे आसे धाः थें च्वं। काय्मचा ल्याय्म्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा यायेमाः थें च्वं। धुकूलिसे सल्लाह याना स्वयां आसे आसे धाः थें च्वं। आसे आसे धाः थें च्वं। गुन्डा कयाः जुल मांबौ हथाय् चाल, भौमचा माला जुल। बल्लं क्वछिना वल। गुन्डा कयाः जुल मांबौ हथाय् चाल, भौमचा माला जुल। बल्लं क्वछिना वल। दाजुकिजापिन्के न्यना स्वत बांलाक यायेमाः। दाजुकिजापिन्के न्यना स्वत बांलाक यायेमाः। थःकाय्‌याके न्यना स्वत मोटरय् वनेमाः। मोटरय् वनेमाः। काय्मचा ल्याय्म्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा यायेमाः थें च्वं। धुकूलिसे सल्लाह याना स्वयां आसे आसे धाः थें च्वं। आसे आसे धाः थें च्वं। जःलाखःला धाइ धाल, छपिं मछाल जुल, छेँबुँ बर तल। सकलें भ्वय् नकल। जःलाखःला धाइ धाल, छपिं मछाल जुल, छेँबुँ बर तल। सकलें भ्वय् नकल। ब्याहा याये धुंकाः लापलातय् व साहु नं च्वल। ब्याहा याये धुंकाः लापलातय् व साहु नं च्वल। निन्हु प्यन्हु ब्याज आसिनि धायेवं तालं दइबिल। छेँ तालं दइबिल। काय् मचा ल्यंम्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा याये माःथें च्वं। थुकुलिसे सल्लाह याना स्वयां आसे आसे धाःथें च्वं। आसे आसे धाःथें च्वं। छेँयागु तालं बालखाना भम्चा मेथाय् ब्वल। भम्चा मेथाय् ब्वल। छेँयागु तालं बालखाना भम्चा मेथाय् ब्वल। भम्चा मेथाय् ब्वल। पय्नं वंम्ह कलाः लुमंकाः काय्नं वये हे जुल। पय्नं वंम्ह कलाः लुमंकाः काय्नं वये हे जुल। त्याना लाना ब्याहा यानादिया छेँबुँ फसय् ब्वल। छेँबुँ फसय् ब्वल। थुफु गुफु थइथें जुल, दुःखं लितुलिल। दुःखं लितुलिल। काय् मचा ल्यंम्ह जूगु स्वयेबलय् ब्याहा याये माःथें च्वं। थुकुलिसे सल्लाह याना स्वयां आसे आसे धाःथें च्वं। आसे आसे धाःथें च्वं। आसे आसे धाःथें च्वं। हजुर, छिकपिन्सं स्वयादिल थुगु न्हिपुसे च्वंगु म्ये, सदाबहार म्ये। थुगु म्ये छिकपिन्सं स्वये धुंकाः ला पक्का नं छिकपिन्सं गेस यानादिल जुइमाः, वय्कः भाजु सु धकाः। अले थुगु म्ये छु छु धाल धकाः छिकपिन्सं गयो तरिकां फिल यानादिल, पक्का नं छिकपिनिगु छेँय् नं थथे जुयाच्वन जुइमाः। वय्कः भाजु छम्ह नेपाल भाषा ख्यलय्या रत्न खः। वय्कःया जन्म 1992 वैशाख 4 गते अबु रत्न ज्योति बज्राचार्य व मां पूर्ण चन्द्र बज्राचार्यया कोखं यलया भिंछबहालय् त्वालय् जन्म जूम्ह भाजु रत्न बेहोशी बज्राचार्य खः। वय्कः छम्ह प्रतिभां बिलिबिलि जाःगु छगः रत्नया रूपं जिं कया। वय्कः नेपाल भाषा ख्यलय् छगः रत्नया रूपं छाय् कया धायेबलय् वय्कः चाहिँ छम्ह लेखक नं खः, म्ये च्वमि भाजु नं खः, लय् चिनामि भाजु नं खः, अले प्याखं च्वमि नं खः, अले नापं थःम्हं हे उगु प्याखनय् मेपिन्त नं म्हितकल धाःसा नि स्यना नं बिल, स्यनामि भाजु नं खः वय्कः छम्ह, संकिपा स्यनामि भाजु नं खः। अले नापं थुलि जक मखु कि वय्कलं नेपाल भाषा ला झीगु रत्न हे जुल वय्कः। अले नेपालया नेपाली भाषाय् नं वय्कलं यक्व हे म्येत च्वया हालादीगु दु, अले हाय्कूगु नं दु वय्कलं। आः हाकनं झीसं वय्कःया अझ नं विस्तृत रूपं म्हसीकेगु न्ह्यः हाकनं वय्कःया हे म्ये छपु न्यने। म्येया बोल खः वा वा रत्न दाइ। ब्याभय् वना म्हिगः जि, ग्वय्काय् माहं धाल जि। ब्याभय् वना म्हिगः जि, ग्वय्काय् माहं धाल जि। ग्वय्काय्त जि वना, गुगु दुनियाँ खना। ग्वय्काय्त जि वना, गुगु दुनियाँ खना। सु खन भाइ, धारे दा भाइ, सु खन भाइ। सु खन भाइ, धारे दा भाइ, सु खन भाइ। न्ह्यइकिरया खन रतन दाइ, न्ह्यइकिरया खन। न्ह्यइकिरया खन रतन दाइ, न्ह्यइकिरया खन। लुँस्वांतय्सं ब्यूम्ह भम्चा उलि पाला मता, उलि पाला मता। केहेँलय् मिखां स्वया भम्चा पासां हले द सःता, पासां हले द सःता। वा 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 रतन दाइ, वा वा वा। वा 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 रतन दाइ, वा वा वा। भम्चा पासा याये मते आशा, भम्चा पासा। भम्चा पासा याये मते आशा, भम्चा पासा। भम्चा स्वया भम्चा पासा छाय् माया यानाच्वंगु, छाय् माया यानाच्वंगु। ग्याःथें च्यूथें छुं खँ धायेथें वइगु भावं क्यनाच्वंगु, वइगु भावं क्यनाच्वंगु। भम्चा मय्जु वने मजुल, भम्चा पासायात छु जुल। भम्चा मय्जु वने मजुल, भम्चा पासायात छु जुल। वा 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 रतन दाइ, वा वा वा। वा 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 रतन दाइ, वा वा वा। लुँस्वां छंगः ब्वय् थें ब्वय् थें, भम्चा पासा न्याकुं काः थें, भम्चा पासा न्याकुं काः थें। बाजं सलं भम्चा ख्वल, भम्चा पासां नं ख्वबि हुल, भम्चा पासां नं ख्वबि हुल। भम्चा मय्जु वने मजुल, भम्चा पासायात छु जुल। भम्चा मय्जु वने मजुल, भम्चा पासायात छु जुल। जन्त वया भम्चा यंकल, पासा पासाम्ह हु हु तसकं ख्वल, पासाम्ह हु हु तसकं ख्वल। झ्वलय् ज्वःपिं बिया छ्वल, पंक्षी थें मन वया ग्वल, पंक्षी थें मन वया ग्वल। व मिसा छम्ह दहया ब्यूसा सत्य पासा भाइ धर्म हे लाइ। व मिसा छम्ह दहया ब्यूसा सत्य पासा भाइ धर्म हे लाइ। व नं याकः छ नं याकः व नं याकः। व नं याकः छ नं याकः व नं याकः। छंके लासा जन हे न्याकः, छंके लासा। छंके लासा जन हे न्याकः, छंके लासा। व नं याकः छ नं याकः व नं याकः। व नं याकः छ नं याकः व नं याकः। छंके लासा जन हे न्याकः, छंके लासा। छंके लासा जन हे न्याकः, छंके लासा। व नं याकः। हामीमा छ केही खास, उचाइलाई छुने छ विश्वास। यो चाहना र यो भरोसा केही अलग गर्ने, केही फरक गर्ने। छौँ खास, यो छ आभास। सुटल्यान्ड कुमारीपाटी, एक्सक्लुसिभ टेलरिङ, खास तपाईंको लागि। सुटल्यान्ड, स्टाइल केही खास। हजुर, छिकपिन्सं स्वयादिल थुगु न्ह्यइपुसे च्वंगु म्ये, रत्न बेहोशीजुं नं थःम्हं हे हालादीगु थुगु म्ये। थुगु म्ये स्वये धुंकाः जिं वय्कःयात न्ह्यसः न्यनागु, थुगु संगीत ख्यलय् वय्कः गबलेंनिसें थःगु पलाः न्ह्याकागु खः धकाः न्यनाबलय् वय्कःया सलं हे झी छकः न्यने। जि मचांनिसें खः। आः थ्व संगीत क्षेत्रय् धायेमाल धाःसा जिं सीकं 6 वर्ष जुल का। तापाः बाज्या, बा, जि, काय्, छय्‌पिन्त तक जिं तयार याये धुन का। अय्‌जूगुलिं आः थ्व स्वयाः न्ह्यः नं संगीतय् लाः धइगु चाहिँ बाज्या संगीतय् जुसेंलि वया न्ह्यः नं संगीत ख्यलय् लाः धइगु प्रमाण हे जुइ यंकल। अकिं झी मां नं प्याखं ल्हुइम्ह पति, बाः नं म्ये हालादीम्ह पति। अले बाः नं म्ये हालाबलय् मां प्याखं ल्हुइ, मचाबलय् ख्वः स्वयाच्वनेगु का। वय्कलं म्ये जक हालादीगु मखु, वय्कलं सफूत नं यक्व च्वयादीगु दु। वय्कलं सफू पिकाये धुंकूगु सफूत, 2052 साल भक्तपुर दीपंकर ज्ञानमाला भजन मण्डलपाखें भजनमाला किताब, अथे यानाः 2054 गीत सन्देशपाखें बालगीत, अथे 2059 सालय् चपाःच्वः थिमि गणेश भजन मण्डलपाखें नं वय्कलं अर्पण ज्ञानमाला भजन धकाः वय्कलं किताब च्वयादीगु दुसा, अथे 2060 सालय् जनजातीय वेशभूषा एक झलक धकाः 14 अञ्चलया म्येत समेटे यानाः वय्कलं सफू पिकानादी धुंकूगु दु। वय्कलं यक्व किताबत ला च्वये धुंकूगु जुल, किताब नं ज्ञानमाला भजन, आधुनिक म्येत नं च्वये धुंकूगु जुल। अथे यानाः झीगु नेवाः गांया वय्कः थ्यने धुंकूगु गांया नांत समेटे यानाः वय्कलं छपु म्ये दय्कूगु दु। थुगु म्ये नं झी वय्कःया हे सलं स्वये। नेवलच्वः थक्वाः गामं, हे राम, नेवलच्वः थक्वाः गामं, अतिकं न्ह्यइपुया। थन नेवाः गामं छकः न्यंक चाःहिउ वनेया। थन नेवाः गामं छकः न्यंक चाःहिउ वनेया। नेवलच्वः थक्वाः गामं अतिकं न्ह्यइपुया। थन नेवाः गामं छकः न्यंक चाःहिउ वनेया। थन नेवाः गामं छकः न्यंक चाःहिउ वनेया। सिसिपि गुर्जु धारा बलम्बु सतुंग, तिसिपि गुर्जु धारा बलम्बु सतुंग, ब्वसिगं ताइ ख्यःचा मछिगं थ्यनायो। ब्वसिगं ताइ ख्यःचा मछिगं थ्यनायो, मछिगं थ्यनायो। न्ह्यवलाच्वं थक्वागामं अतिकं न्ह्यइपुयो। थन नेवाः गामं छकः न्यंक चाल्यू वनेयो। थन नेवाः गामं छकः न्यंक चाल्यू वनेयो। वं बुंगः, वं वं गुगां केपु पांगा चाचाहिला च्वभाः वया। वं वं गुगां केपु पांगा चाचाहिला च्वभाः वया। आदिनाथ लोकेश्वर दर्शन यानाः क्वहां वया। थम्पि बुंगः तःख्वाना चिख्वाना। आदिनाथ लोकेश्वर दर्शन यानाः क्वहां वया। थम्पि बुंगः तःख्वाना, च्वय् च्वंगु चिख्वाना, ल्यल लुबु वा थेंज्व सुना क्वथि थ्यनायो। ल्यल लुबु वा थेंज्व सुना क्वथि थ्यनायो। न्यवलच्व थकाउगामं अतिकं न्ह्यइपुयो। लुबु थसि बरेगां थइब क्वसं जलत। लुबु थसि बरेगां थइब क्वसं जलत। येँया भुइजसि त्वखा सपं तिरत। येँया भुइजसि त्वखा सपं तिरत। ववं ल्हुति धःमाथु फुसिं ख्यः त्यनायो। ववं ल्हुति धःमाथु फुसिं ख्यः त्यनायो। अति बांलाः ज्वः मदुगु सक्व देश थ्यनायो। अति बांलाः ज्वः मदुगु सक्व देश थ्यनायो। न्यवलच्व थक्वागामं अतिकं न्ह्यइपुयो। थिमि नर ब्वर तिंग्रि दवनी ख्वपयो। थिमि नर ब्वर तिंग्रि दवनी ख्वपयो। साङ्गा भ्वंदे चण्डेश्वरी धुलिख्यः थ्यनायो। साङ्गा भ्वंदे चण्डेश्वरी धुलिख्यः थ्यनायो। फुक्क गामं चाचाहिला यल देश दुहां वया। फुक्क देश चाचाहिला यल देश दुहां वया। पू च्वया दानागिरी मुकां म्यात थाहां वया। पू च्वया दानागिरी मुकां म्यात थाहां वया। न्यवलच्व थक्वागामं अतिकं न्ह्यइपुयो। थन नेवाः गामं छकः न्यंक चाह्यू वनेयो। ब्वर तिंग्रि दवनी ख्वपयो। थिमि नर ब्वर तिंग्रि दवनी ख्वपयो। साङ्गा भ्वंदे चण्डेश्वरी धुलिख्यः थ्यनायो। साङ्गा भ्वंदे चण्डेश्वरी धुलिख्यः थ्यनायो। फुक्क गां चाचाहिला यल देश दुहां वया। फुक्क गां चाचाहिला यल देश दुहां वया। पू च्वया डाँडागिरी मुकां म्यात थाहां वया। पू च्वया डाँडागिरी मुकां म्यात थाहां वया। न्यवलच्व थक्वागामं अतिकं न्ह्यइपुयो। थन नेवाः गामं छकः न्यंक चाह्यू वनेयो। न्यवलच्व थक्वागामं अतिकं न्ह्यइपुयो। छिकपिन्सं स्वये हे दिल, थुगु बचाहाकःगु म्ये वय्कः थ्यने धुंकूगु गांया नां तक दक्व समेत यानाः दय्कादीगु वय्कःया हे म्ये। अले नापं जिं न्यनागु वय्कःयात थुगु संगीत ख्यःया चक्कंकेगु निंतिं छु छु याःसा बांलाइ धकाः न्यनागु थुगु न्ह्यसःया लिसः वय्कःया हे सलं न्यने। नेपाली भाषाया ख्यलय् बांलाक यंकेगु लागि कुतः याये हे जुल। गुलि कुतः यात उलि हे च्वने हइ। अले गु संगीत ख्यलय् पलाः तइपिं न्हूपिं कलाकारपिं खः, वय्कःपिन्सं नं चाहिँ सय्केगु, सीकेगुली अप्वः चाहिँ कुतः यानादी माल। थौंकन्हय् धाःसा गुरुकुलय् मवंसे अथें म्ये हालीपिं यक्व पिहां वःगु नि। उकिं यानाः म्ये उलि चाहिँ क्वालिटी खने मदयाच्वंगु नं। गुलि नं न्हूपिं कलाकारपिं खः, गुरुकुलय् वनाः सय्काः, सीकाः, न्हू ढंगं म्ये बांलाक हालादिल धकाः धाःसा आश जुयाः यक्व यक्व ज्ञान दय्काः हालेगु, ज्ञान मदय्काः हालेगुली चाहिँ आसमान व जमिनया फरक जुइत्यंगु का। न्ह्यागु हे भाषां म्ये हाःसां आखिर म्ये ला म्ये हे जुल, रचना रचना हे जुल, संगीत संगीत हे जुल। उकिं थ्व म्ये हालीपिन्सं व भाषा, थ्व भाषा धयागु छुं नं दइ मखु, म्ये न्ह्यागु भाषां हालादिसां ज्यू। तर गुलि भाषा मेमेगु भाषां गुलि अप्वः हालादिल, उलि हे न्हू न्हू ज्ञान प्राप्त जुइ। व छता जक भाषा हालादिल कि छगू जक ज्ञान दइगु जुल नि। मखु, अले उके शब्दत गु दइ नि, व शब्दं यक्व ज्ञान बी झीत। जस्तै, थ्व नेवाः भाय् छगू झीसं हालाच्वंगु दु नि। अले वइत अले नेपाली हालाच्वंसा त व लेखकतय्सं भचा शृंगार रसं मेगु ढंगं च्वयातइ। खँ छगू हे खः। तर व च्वयातःगु कारणं यानाः झीसं ए थ्वइत थ्व शब्द नं धाये ज्यू खनी का, थथे नं याये ज्यू खनी का ज्ञान दयावइ। छिकपिन्सं स्वयादिल, वय्कलं संगीत ख्यः गुकथं याःसा चक्कने धकाः झीसं न्यना। पक्का नं वय्कलं धयाकथं हे झीसं नं उकथं पलाः न्ह्याके फत धाःसा थ्व संगीत क्षेत्र नं याकनं हे झीसं ब्वलंका यंके फइ। वय्कलं दबू प्याखं, संकिपा अथे म्ये च्वयेगु नापनापं स्यना ज्या नं याना वयाच्वनादीगु दु। आः तक नं थ्व हे झ्वलय् जिमिसं अन छपु भजन म्ये थःया शिष्ययात स्यनाच्वंगु जिमिसं अन खना। थ्व क्लिप नं जिं छिकपिन्त हया। थुगु भजन छपु नं छिकपिन्सं स्वयादिसँ। थिमि नरबोरया इष्टदेवी माता, छपिं हे वसुन्धरा पृथ्वी माता। थिमि नरबोरया इष्टदेवी माता, छपिं हे वसुन्धरा पृथ्वी माता। वासया दाता धन्वन्तरी माता। हजुर, छिकपिन्सं स्वयादिल, थिमि बोरेया इष्टदेवी माता धाःगु थुगु भजन छिकपिन्सं स्वयादिल। वय्कलं मचांनिसें थःगु जीवनय् यक्व हे संघर्ष याये धुंकूगु दु। व नापं आःतक नं वय्कलं संघर्ष थें याना वयाच्वनादीगु दु। हजुर, संगीत ख्यलय् जुयाच्वंपिनि सकस्यां हे जितः ताःगु खँ, थ्व चाहिँ संगीत ख्यलय् जुयाच्वंपिं सकस्यां हे यक्वस्यां हे संघर्ष याना वयाच्वनागु दु। थथे वय्कः भाजु रत्न बेहोशीज्यूं नं यक्व हे संघर्ष याना वयाच्वनादीगु दु। थ्व हे संघर्ष यायां आःतक नं वय्कलं थःके दुगु शिक्षा नं वय्कलं बिया वयाच्वनागु दु। वय्कलं यक्व हे म्येत च्वयादीगु दु। अथे न्हापा न्हापा रेडियो नेपालय् जक म्ये हालीगु दु। अले व टाइमय् नं रेकर्डिङ जुइ मखु जुल। व जुयाः नं वय्कःया चाहिँ अभिलेख त छुं नं मरु। आःतक नं वय्कःया यक्व म्ये हालादी धुंकूसां नं रेकर्ड त मरयाः वय्कःया अभिलेख तयेगु नं यक्व हे ज्या दनि। धासें हाकनं छपु वय्कःया म्ये न्यने, म्ये खः छन्त प्यूप्यू हे। छन्त प्यूप्यू बच्छि जोबन थिनला, न्ह्याबलें जितः छु ले छाया गुला। छन्त प्यूप्यू बच्छि जोबन फुइनला, न्ह्याबलें जितः छु ले छाया गुला। मयः मय्जु थें दुःख ब्यू गुला, तन्तासा छ्वये मखु थौं जिं ला। मयः मय्जु थें दुःख ब्यू गुला, तन्तासा छ्वये मखु थौं जिं ला। लन च्वंच्वं बर्खा नं फुतका, लन च्वंच्वं बर्खा नं फुतका। छि कुला नं अथें हे फुइगु ला, छि कुला नं अथें हे फुइगु ला। पासा मदु ला साय् जि द्यना, मुँज्या वय्‌काः न्ह्यः वय्‌की खइना। पासा मदु ला साय् जि द्यना, मुँज्या वय्‌काः न्ह्यः वय्‌के फइगु ला। छन्त पिपिं बछि जोबन फुइन ला, छन्त पिपिं बछि जोबन फुइन ला, न्ह्याबलें जितः झुलय् छ्वयागु ला। मयः मय्‌जु थें दुःख ब्यूगु ला, तंचासं छ्वये मखु थौं जिं ला। तंचासं छ्वये मखु थौं जिं ला। धात्थें थें छिमि अबु स्याइ ला? छन्त यंकाः नापलाये वं जि छु ग्याइ ला? धात्थें थें छिमि अबु स्याइ ला? छन्त यंकाः नापलाये वं जि छु ग्याइ ला? का नु मचा मुसुक न्हिला, छ्वये मखु छेँय् छन्त थौं जिं ला। का नु मचा मुसुक न्हिला, छ्वये मखु छेँय् छन्त थौं जिं ला। छ्वये मखु छेँय् छन्त थौं जिं ला। छ्वये मखु छेँय् छन्त थौं जिं ला। हामीमा छ केही खास, उचाइलाई छुने छ विश्वास। यो चाहना र यो भरोसा केही अलग गर्ने, केही फरक गर्ने। छौँ खास, यो छ आभास। सुटल्यान्ड कुमारीपाटी, एक्सक्लुसिभ टेलरिङ, खास तपाईंको लागि। सुटल्यान्ड, स्टाइल केही खास। छिकपिन्सं स्वयादिल, थुगु वय्‌कलं हालादीगु म्ये, थथे वय्‌कःया म्हसीका छिकपिन्त धायेगु झ्वलय् वय्‌कलं यक्व हे किताबत सफूत च्वयादी धुंकूगु दु। अथे अप्रकाशित, वय्‌कलं प्रकाशन याये मफयाच्वंगु झ्वलय् नेपाल भाषा रामायण गीति काव्य धाःगु, अथे नेपाल भाषाया सिद्धार्थया गृहत्याग गीति काव्य, अथे आँखा खोलिदेऊ बालगीत, निर्माण नै मेरो देश धाःगु थुलि कृतित वय्कःया अप्रकाशित कृतित खः चाहिँ नि। वय्कःया थुगु अप्रकाशित कृतित याकनं हे प्रकाशित हये फयेमा धइगु जिगु दुनुगलंनिसें वय्कःयात भिन्तुना धासें थौंया थुगु ज्याझ्वः नं छिकपिं नाप बायावंगु उजं फ्वनाच्वना। छिकपिनि बाकी दुगु ई भिं जुइमा, मंगल जुइमा धासें मेगु वालय् हाकनं मेम्ह हे छम्ह रत्नया म्हसीका छिकपिनि न्ह्यःने ज्वना वयेगु भलसा कयाच्वना। बायावनेगु ई नं जुल। छिकपिन्सं थुगु ज्याझ्वः स्वयाः मगाः मचाःगु खँत छिकपिन्सं च्वयादी फइ, इमेल यानादी फइ, नेवाः एचडी टेलिभिजन पेजपाखें नं छिकपिन्सं कमेन्ट यानादी फइ खः। मेलय् gangamaharjan58@gmail.com य् नं छिकपिन्सं कमेन्ट यानादी फइ। थौंया थुगु ज्याझ्वः गथे ताल छिकपिन्सं कमेन्ट यानादी फइ, कुंखियानादी फइ, मगाः मचाःगु छिकपिन्सं धयादी फइ। अथे छिकपिन्त यःम्ह कलाकारया बारे नं छिकपिन्सं थ्व कलाकारया क्यना धकाः छिकपिन्सं धयादी फइ। धासें थौंयात थुगु ज्याझ्वःपाखें थुगु लास्ट म्ये छिकपिन्त देछासें थौंया ज्याझ्वःपाखें जि बायावनेगु उजं फ्वनाच्वना। छिकपिनि बाकी दुगु ई भिं जुइमा, मंगल जुइमा धासें सुभाय्, जय मांभाय्। राजमहलया न्ह्यइपु बजारय् थःत म्यूम्यू जुइ माःम्ह जि। राजमहलया न्ह्यइपु बजारय् थःत म्यूम्यू जुइ माःम्ह जि, थःत म्यूम्यू जुइ माःम्ह जि। राजमहलया न्ह्यइपु बजारय् थःत म्यूम्यू जुइ माःम्ह जि, थःत म्यूम्यू जुइ माःम्ह जि। दिक्क जुयाः जिं अय्‌लाः त्वना, वल जिगु दुने सिंस्वं पुना। दिक्क जुयाः जिं अय्‌लाः त्वना, वल जिगु दुने सिंस्वं पुना। पीर तनाः यक्व अय्‌लाः त्वना, वल जिगु थ्व चेहरा सिना, वल जिगु थ्व चेहरा सिना। राजमहलया न्ह्यइपु बजारय् थःत म्यूम्यू जुइ माःम्ह जि, थःत म्यूम्यू जुइ माःम्ह जि। त्वने धकाः जि भट्टी वना, बारमास्यात नापलाना। त्वने धकाः जि भट्टी वना, बारमास्यात नापलाना। 16म्ह अप्सराया प्याखं स्वया, च्वनेमाल फल्चा मल फल्चा ख्वया ख्वया। राजमहलया न्हीगु बजारय् थःत मिम्यू जुइमाःम्ह जि, थःत मिम्यू जुइमाःम्ह जि। अय्‌लाः त्वना जिसना जुया, सुनानं जितः पत्याः मया। अय्‌लाः त्वना जिसना जुया, सुनानं जितः पत्याः मया। अय्‌लाः त्वतुसां जि याकनं सी, त्वँ हे त्वँसां झन याकनं सी, त्वँ हे त्वँसां झन याकनं सी। राजमहलया न्हीगु बजारय् थःत मिम्यू जुइमाःम्ह जि, थःत मिम्यू जुइमाःम्ह जि, थःत मिम्यू जुइमाःम्ह जि। नेवाः संगीत दबू। नेवाः टेलिभिजन।